जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना प्रोफेसर पीयूष लकड़स गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। ईस गही मुंजुरना 1998 ईस्वी चान नू मंजकी रई। तो लगे ओरे नन्दन, प्रोफेसर पीयूष लकड़स गही कुदुरना सिलफड़ी पद्दा नू मंजकी रहचा। सिलफड़ी पद्दा गुमला जिला चैनपुर ब्लॉक नू मनी। तम्बस गही नामे फ्रांसीसी लकड़ा अरा तंग्यो गही नामे इमलिया टोप्पो रहचा। ईस 1953 ईस्वी चान नू बरवे लुरकुड़िया ती मैट्रिक नंजस। 1958 ईस्वी चान नू पटना सरकारी आर्ट्स लुरकुड़िया ती बैचलर ऑफ फाइन आर्ट्स ही डिग्री ख़क्खियस। ईस डिग्री नू ईस गे सोना गही चंदवा ख़क्खरा। 1958 ईस्वी चान नुम ईस कोहाँ लुरकुड़िया ती बीए हूँ नंजस। अन्तले यूरोप कालर स्पेन नू मेरिट ती मैट्रिक ऑफ फाइन आर्ट गही डिग्री हूँ होच्चस। 1970 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती एमए बिड़नन कट्टियस। 1971 ईस्वी चान ती संत जेवियर कोहाँ लुरकुड़िया नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस। ईस गही टूड़का अयंग जिया नामे कुँड़ुख़ लीला पुथी 1986 ईस्वी चान नू बिंड़रा। 1989 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का कुँड़ुख़ कत्थपंडी पुथी चिप्पार उरखा। ई पुथी नू कुँड़ुख़र गही सहे सहे ता बेड़ा बेड़ा पुरखा डंडिन तरपंती ती उइना गही चिहुट नंजकस रअदस। ईस गही टूड़का अयंग जिया लील पुथी हिन्दी भाखा ता हरिश्चंद्र नाटक गही बराबरी नू रई। 1998, 24/1/1998 ईस्वी चान नू ईस मुंजरस। तो नाम अक्कुन प्रोफेसर पीयूष लकड़स गही जीवनी के बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। तो इया अख़ना गही मेन इते सवाल उत्तर यही सब बना सकी कि ईस गही इसन रई अयंग जिया नामे कुँड़ुख़ लीला पुथी एका ईस्वी चान नू ईद बिड़रा। तो ईद कब बिड़रकी रई? तो 1986 ईस्वी चान नू बिड़रकी रई। तो यही सब मेन मेन नम्है इते कुन टॉप हनी जे अख़ना लायक मनी काली। तो दो तीन बार ई टॉपिकन टूड़के बचके ले होके और वीडियो एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके होरमारिन। तब तक के लिए दव माखा बअदन। वीडियो एरा गे होरमारिन धइन बअदन और भी भइयर गुसन शेयर ननके चिके।